शासन प्रशासन के नहीं डर हकई गे। नवादा जिला के मगध में हमर घर हकई गे। नवादा जिला के मगध में हमर घर हकई गे। समझ में अइलो कि समझा दियो? हेर छोड़ा, ढेर हीरो मत बन ना तो पिटा जिमी। जैतो निकल तोर बनल बाहुबली रे। अच्छा पड़ जैतो बली जहिया भी हमर गली रे। थोड़ा कायदे में रहो बाबू, फायदे में रहोगे। शेर के जरूरत नहीं है खोजे के शिकार गे। राइफल के नोक पकड़बो तोरे से प्यार गे। अभी तोर खेले के उमर हको रे। अभी तोर खेले के उमर हको रे। गया जिला के मगध में हमर घर हकोगे। नालंदा जिला के मगध में हमर घर हकोगे। अरे तो हीरो बनबे की रे। रिकॉर्डिंग बाय अवारा म्यूजिक नवादा। करो ही तू काहे अपने आप पे नाज रे। पता नहीं हो भाई हमर हो कैसर फराज रे। हे रे ढेर हीरो मत बन। करली है पाता हमारा बारे में दिया बार के। अच्छा राहुल है बाप छौड़ी सब रंगदार के। लागो हो कि फेंके के हुनर हको रे। लागो हो कि फेंके के हुनर हको रे। लखीसरैया के मगध में हमर घर हकोगे। शेखपुरा जिला के मगध में हमर घर हकोगे। मगध हो तार देतो नहीं तो फाड़ देतो। अरे जो